यो सोण और करवा दूँ एक बार। आरजू ए, हे आरजू। हाँ, माँ। बेटी। हाँ। देखे, एक सोण तो तेरा करवाया था मन्नै चावळां का लोटा धर के मैं, अर एक सै ना, आज रसोई की शुरुआत सै। अच्छा। अर रसोई में है ना बेटी, सब तै पहले कदम टेकै ना, तो यो अन्न है, अर लुगाई होया करै अन्नपूर्णा, तो इसकी इज्जत करेगी ना, तो रसोई की भी इज्जत करेगी। अर बेटी, आज तै है ना, पूरे नाज की जिम्मेवारी तेरे सिर। ठीक सै। तो है ना, तन्नै यो डालना है। अच्छा, ठीक। ये हाथ जोड़ के। अच्छा। अर पांत डाल दे। न्यू कौन करया करे? हैं? न्यू लात मारया करे के? यो तन्नै आदर कोन्या करया, यो तन्नै अनादर करया है नाज का। अर पां कौन सा? ओळा, सोळा भी नहीं। ध्यान कोनी रही, ओळा था, 16 पैर कौन सा हो माँ? इब चाहे ध्यान राख और चाहे ना राख। कोई ना, मैं इसको मार दूँ। बस। रुक जा माँ, कोई बात ना। भाई इसनै बेरा कोनी, धीरे धीरे अपणा घर में रहेगी तो रीति रिवाजां का और सारी चीजां का ज्ञान हो जाएगा। कद आ जाएगा बाण ज्ञान? अरे मन्नै बहुत प्यार तै समझाया था तेरे ताईं। मखा हाथ जोड़ कर लोटा हल्का सा गुड़ाया करै, तेरी की तरह लात ना मारया करते। इसी कोई बात कोनी होंदी माँ, बड़ी बूढ़ी हो ना तो दिमाग का फर्क है यो, बस आप में थोड़ा मतलब, पहले के कहना चाहो है? मतलब मेरा दिमाग ना, एक बार रुक, दिमाग डिग रहा है मेरा। पहले जमाने का दिमाग है। दिमाग पहले जमाने का कोन्या। माँ, एक बार फेर भर दे, दोबारा मार दूंगी लात। क्यां तै मार देगी? सॉरी। कोई बात ना माँ, ये बेबे, कोई बात ना, मैं ये ठा लूंगी। क्या तो कोई बात ना, किसी बात करै तू? माँ, तो कोनी बेरा इसनै, या बाहर रहोड़ी है। अगर मन्नै नहीं बताई हो ना बात, तो इसनै नहीं बेरा हो। अरे जब मन्नै प्यार तै कही है, प्यार तै समझाई है, शुरू में इस तरिया का वो कर दिया, या कड़कपुर गिरा दिया। हाँ। तो माँ, रसोई में खाणा तो हाथ तै बनाणा के पैरां तै थोड़ी बनाणा, अक ओळा पैर अक 16 पैर है। अच्छा। है ना बेबे? पां कोन चलते, जुबान भी नहीं वो चल रहा है, देख लिया। तो इब जुबान भी ओळी सोळी होवे के, थारे घर में सब कुछ ओळा सोळा होवे के? हाथ क्यों जोड़ूं मैं? के सिखावै है? मैं न्यू कहूँ, कोई बात ना, माँ से गलती मांग कर ना। अच्छा, माँ तै गलती, सॉरी माँ, सॉरी। के सॉरी? ये दाणे चुग, ये सारे चुग। इतने कोन चुगे, जब बुहारी ला दो सब बराबर। ए, बुहारी ना चलाया करते नाज पे। बस, इसनै कोन लखण है? जद तो मैं कहूँ, या बाहर नै पढ़ी लिखी है माँ, इसनै कोनी बेरा। फिर बाहर पढ़ी है तो इंग्लैंड पढ़ी है। मैं न्यू कहूँ, मेरी बार बार बेइज्जती करने की जरूरत नहीं है बूढ़ी। अपणे दाणे आप चुग अर सर पर धर के नाच ले, आई बात समझ में? ए बेबे। क्यों, ये छोटा ए मुंह पाटा है बे, तो बड़ा पाटैगा, बेरा लागेगा थमनै बे। चले। ओए। माँ, इसनै तो सच्चा ज्ञान कोनी, पर मैं समझा दूंगी धीरे धीरे। अच्छा, इतनी बड़ी बात ना समझा देगी तू? हाँ। आंगली आली नै? हाँ। उतर, उतर बुलाओ। लाग तो रही है माड़े। इस छोरी नै भी जीणा हराम कर दिया। ले यार, फोन खुड़का के खड़ी हो जा। न्यू कोन्या इस ढूंढ नै बसा ल्यूं। जी बळ जा लेगी इसनै। माए। हाँ। तन्नै भी कई देर लगा दी। ये काटड़ी फिर मन्नै बोल लिया हुआ रे, मैं उड़ै बाट देखूं, मखा घेर में चलूंगी मैं भी। फिर किमे काम हो वो मन्नै बता दे। काम के, वो आरजू का फोन आया था इब। ठीक तो सै? के ठीक है माँ, इब न्यू कहण लाग रही, मेरा जी कोन लाग रहा, भाई नै भेज दे, मन्नै ले जाएगा। इब रोज की रोज उड़ै खड़े रहां के? जी तो उड़ै लाणा पड़ेगा। तो इब के करूं मैं इब? इब तो भुंडी रोण लाग रही के मेरा जी कोन लाग रहा, पर मन्नै तो इसा लागै है माँ, वो ढूंढ मुश्किल ए बसावैगी वा। तू भी रोण लाग जा, थारा घरां जाण नै जी करदा हो तो तेरा। मन्नै तो अपणा घर दिखै माँ बसाणा, इब रोज की रोज उड़ै जाती आच्छी थोड़ी ना लागूंगी। वाए बात मायके में थोड़ी ना पार पड़ेगी, पार तो सासरे में पड़ेगी छोरी की। फिर या बात उसनै क्यों नहीं सिखावै तू, अक सासरे में पार पड़ेगी? ब्याह पाछै बेटी का घर अगल्यां का घर हो सै, अर ओड़े तै अपणा दुख सुख उसे में अपणा सीमित रखणा चाहिए। माँ, तन्नै के लागै है, मैं समझाती कोन्या उसनै? ज्यादा समझाऊंगी ना, तो वा मन्नै न्यू कहैगी कि भाभी मन्नै देख के राजी कोन्या, भाभी तो न्यू चाहवै है, अक अड़ै ना आवै। ए, तू समझांदी तो कोनी, नहीं, मेरे धोरै कोनी आंदा फोन। आगे तै टाल कर दूं मैं ठाण की, थम भी किसी बात बेशक तो ना ठाइए, अर फोन ठावै ना, तो न्यू कहिए, दुखी रह चाहे सुखी रह, यो तेरा घर सै। अर इसनै अपणा सुथरी ढाळ बसा के दिखा, असल दो माँ बाप की जाम्योड़ी सै तू। तो माँ, या बात तो थमनै समझाणी पड़ेगी। अरे, इब उसका जी उठ रहा तो कोई बात कोनी, भेज दो, थारे बेटा नै लिया होगा एक दो दिन। बेटा नै इतनी फुर्सत कोनी, अक तीसरे दिन, तीन दिन गई न तो हुए। फुर्सत तो काढणी पड़ेगी माँ। काल नै वा अंगड़ तंगड़ करेगी, उड़ै जाके नै वो ढूंढ उजाड़ देगी। समझाणी तो पड़ेगी, आपां नै भुगतणी है वा, दूसरा कोनी भुगतै है। तेरा दिमाग तो ठिकाणै सै। आज जै छोरे नै भेज दिया ना ल्याण नै, तो आ जाएगी, 10-5 दिन पाछै फेर भेजांगे, जाणा तो पड़ेगा। अर फेर वा जाके तीसरे दिन फेर वो ठूठे वही डांग, फेर ल्याण भेज देंगे। उसनै आदत पड़ै सै। अर जै एक दो बार आनाकानी कर देंगे ना, तो उसनै न्यू बेरा पड़ जाएगा कि माँ और के कोई ना आवै लेण नै, मन्नै यो घर बसाणा पड़ेगा। तै कितनी की जावै थारै घरां, भेजूं सूं के? तो माँ, मैं ना देखूंगी तो कौन देखेगा? इब मैं नू कह दूंगी ना, आरजू नै कोनी लेके आवां, तो थम ए मेरे तै नू कह दोगे, अक मेरी छोरी नै देख के राजी कोन्या। एक तो नणद है, इब मैं ना बुलाऊंगी तो दूसरा कौन बुलावैगा? वाए बात कर दी थमनै तो, कोई तो भाभी नणदां नै देख के राजी कोन्या, अर कोई राजी है तो थम देख के राजी होण ना दो। सुण ली मन्नै तेरी सारी बात। तेरी नणद होण तै पहलां मेरी बेटी है वा, मन्नै 9 महीने कोख में राखी। और मन्नै न्यू बेरा है उसका घर क्यूकर बसैगा। ज्यादा चिंता करणी छोड़ दे, अर जे फोन आवै तो उसनै न्यू कह दिए, माँ आपे बात कर लेगी, अर तू माँ तै बात कर लिए। इब की बार फोन आया ना, तो थारे तै दूंगी ल्याके, मेरे बस की ना, माँ, मैं तो नाटूं कोना देख। हाँ, तो मेरे धोरै फोन आवैगा तो मैं तो समझा ए दूंगी सुथरी ढाल हिंदी में। समझा। चाल, न्यार गेर दे, मैं इन्नै खोल के ल्याऊं खोल्यां नै। फेर इब्बे तो सानी ना ब्याई माँ, इब्बे क्यों खोलो इन्नै? ये सारी खुट्टी पड़वा देंगे। चाल, मैं भी आऊंगी। बादल से करा राम के करके छोड़ेगा बेरा ना। बिगाड़ देगा खेल नै फसल आळे नै। के हो गया, क्यों फोड़ण लाग री कासणां नै? हाथां में सत कोनी? न्यू फोड़ूंगी। न्यू फोड़ेगी? जब तन्नै मेरे कर्म फोड़ दिए ना, तो मैं डोबरिया न्यू फोड़ूंगी। रे, के हो गया? हाँ। तन्नै कोनी बेरा के हो गया? हैं? वा एक घणी ठीक ल्या रखी थी ना, या दूसरी भी इसी ले आए। आंगली दिखा के बात करै है, पहली पहली बार मेरे तै। रे तो स्याणी नू किस तरह आंगली दिखाई बात करै सै, किमे बात भी होगी, तद किमे नहीं कह दिया। मैं के कहूँ थी, मन्नै तो न्यू कही थी, अक बेबे रसोई की रस्म है, आज वा कर ले। बस, लोटे का मारया पां, न्यू गुरड़ गुरड़ करता गया लोटा। अच्छा। हैं? तू न्यू बता दे, कुण से जन्म का बदला लेणा ही है? अरे कोई नई नई बहू, सासू आगै, नणंद आगै, दुराणी जिठाणी आगै, कोई न्यू बोल्या करै? जो उस टाइम पर तू होता ना, तो तेरी माथे की चौंद खुल जाए। अरे वो मानूं सूं, तू के झूठ थोड़ी बोल रहे सै। फिर करड़ा काम हो गया स्याणी, नू किस तरह पार पड़ेगी? न्यू गात का है सारा मेरा। अरे गात के, एक तो ये टिंगर कोनी काम के अपणे, कोश है तो काम धंधा कोन लाग रहा। अरे उन्हें समझा, अर किमे ये बहू इसी आगी, तो आप ही ना तो नू देख ले, जहर खा के मरणा पड़ेगा, कित्ते ठोड़ कोनी। एक ही छोटे के बारे में सोची थी, मखा ले रै, इसकी बहू किमे सड़ावेगी, यो भी किमे काम धंधा लाग जाएगा, पर मन्नै इसा लागै है, दोनों का बुढ़ापा खराब होणा है। अपणा है ना, पहले ही गोली गाली ल्या के धर ले, कदे इसा मूड बण भी गया, तो चित्त हो जावांगे। ये बात बताओ सै, नहीं तो दोनों एक सी होगी। चले, एक थोड़ी बहुत हो इसी, दूसरी सूधी हो, तो काम तो चल जा। अरे नई नई बहू है ना, शर्माया करै, अक सासू बोलै है, अर वा मेरे स्यामी बोल के चली गई भीतर। तो स्याणी, वा तो बाळक सै अर नई नई आई सै, तू ए समझा दे, तू तो समझदार सै। अरे इब समझाण नै दिन के होए हैं, हैं? अरे छोटी सी बात बताई थी उसनै, बात पूरी भी कोन्या करी, आगे क्या समझ उसतै? Our new करके गई है, न्यू न्यू बोली, खबरदार है, जो आगे तै मेरी गेल्या बदतमीजी करी है तो। अरे तो रोवै ना, अरे इसका माँ बाप नै भी यही शिक्षा दी के अक जांदी ए नू लड़िए। कसूता काम सै भाई, बात करी जी तो नू बोल्या जी म्हारै छोरी बरगी छोरी कोनी, इसका मुंह में जबान कोनी, तू नू को सवा नू आंगली दिखा दिखा बात करै सै। जबान कोन्या, बाकी हाथ अर लात बढ़िया काम करै हैं। नू किस तरह पार पड़ेगी? चाहे तू, इब इस घर के बारह बाट तेरह तीन होण तै कोई नहीं रोक सकता। लुगाई ए बसाया करै, लुगाई ए उजाड़्या करै। इब सही। तू स्याणी एक काम कर, तू स्यामी ना हो लिए, तू अपणा बोलिए ना। नू दे भाई बेटी थारा घर बार सै, किस तरह करो उस तरह कर लियो, और भाई दो रोटी दो तो दे दो। उजाड़ देंगी ना, इतनी छुट्टी देवै, मुंह में लोगड़ ठोस ठोस के मारेंगी म्हारै। अरे तो इब ये उसका बोलेगी तो स्यामी लड़ेंगी, दुनिया तमाशे देखेगी, फिर भी तो ये बारह बाट हो जाएगा, फिर कोई सा बचेगा? तमाशा, मेरी जिंदगी का बणा दिया तमाशा। जिंदगी का कोन स्याणी, नू कहा करै समझदार की मर होया करै सै, तो बड्डा स्याणा तो भी समझणा पड़ै सै। मैं समझूं के? ये मैं समझूं के सब क्यों? नू तो पागल हो जागी। सुई टिक जागी तेरी, कित्ते जोगी कोन रहेगी। सुई कोन डिग्गी। के करै है? के मना कपड़े धरे हैं। कपड़े धरे हैं। एक बात बता, के चाहवै तू? मैं के चाहूँ? के मन में है तेरे? तो मैंने के कर दिया, बताओगे किमे? तो इस तै फालतू के म्हारे सिर में खड़े करेगी तू, हैं? अरे काम का हाथ नहीं लाती तू, इस कमरे में लखाए देख ले, कितना गाभा पड़्या है, हैं? और ऊपर तै ओळी और बोले। घणा स्याणा बनण की जरूरत ना है, ठीक है? सारा काम मैं ही करूँ, आड़े नौकर चाकर कोनी लाग रहे थारे घर में। अरे बेरा है तेरा, तू जिसा काम करे है। क्यों? ठाली पड़ के खाण लाग रही तू, सारे घर की कौन हला दी तने? तू मेरे बाप का दियोड़ा खावे है, मैं ना खांदी, और तेरा भाई भी, समझ गया? कित घणा बोलण लाग रहा है फालतू। हाँ तो मैं लाग जा नौकरी। कदे, कद लागेगा तू? तू ना लागे कदे भी। तन्ने खा रही है हराम का खाण की बात। अरे बेहूदी लुगाई, तन्ने अपने लोग तै बोलने की तमीज कोन्या, तू तू करके बात। तू कुकर बोलण लाग रहा, बिना बात में सिर पै आके चढ़ गया। तो मैं तो ठीक चढ़ गया, तन्ने खोट कर रखा है। के कर रखा है बताइए? मेरी माँ ऐसे में क्यां तै बोली? मैं तो बोली ही कोनी, बोली तो वा है, उसने समझा जाके। अरे तेरी भाण सै, अरे तू बड्डी सै, तू समझा नहीं सकती, मैं समझाऊंगा। बड़ी बेहूदी बात करे है। मैं के समझाऊं? मानने सै वा किसे की, एक बोलूं दो पकड़ावे है। तो फिर ठीक सै, ना मानती तो है, ढंग तै रह ले तू भी। मैं तो आराम से रहने लाग रही हूँ, खामखा की लड़ाई करनी है आपने तो, फिर के खा के आ रहे हो? लड़ाई मन्ने ना करनी, लड़ाई के काम तू करे है। अच्छा ठीक सै, गलती होगी मेरे पे बस। हाँ, न्यू रहा कर लुगाई की ढाला। इब राजी? हाँ। हाँ, चाय बना ले रे मेरे खातिर, एक बाहर बैठूं हूँ। क्यों बेशरम हो रहा कती, हाथ जुड़वा लिए तो राजी हो गया, बस यही आवे हैं। हाँ? के सांग बना रखे हो? क्यों हो गया? हैं? तेरे तै कोई संस्कारां की बात करे है, तो तन्ने बिना संस्कारां की बात करनी होगी। अरे माँ ने मेरे तै न्यू कही थी के गेहूं का लोटा के लात मार दे, मन्ने मार दी। लात मार के ना लात कही। मन्ने न्यू कोनी बेरा, वा लोटा के लागी, थारी माँ के कालजे पै लागी। मेरी माँ चिंगरी कोनी थी, ठीक है? थारी माँ तन्ने चिंगराई गई है। बोलना कोनी आंदा, ठीक है? वा आराम तै ना बोलती। अच्छा, मेरी माँ ने आराम तै बोलना कोनी आंदा, तन्ने आराम तै बोलना आवे है, तै उंगली दिखा दिखा मेरी माँ तै बात करे है, उल्टी सीधी तै बोलेगी। तन्ने आई ने थोड़े ही दिन होए सै, के चाहवे है, के मतलब सै तेरा दिमाग में, किमे सै के कोनी? नया नया ब्याह होया है, मैं ना चाहती कि जिस तरह थारी माँ के गेल्या मेरी अनबन होई ना, न्यू ही थारे गेल्या हो, और अपना रिश्ता एक नई शुरुआत की बजाय इसे बुरी शुरुआत तै शुरू होवे। ठीक है, तो जो थारी माँ ने तुम सिखा के भेजे हो ना, उस बात पर पानी गेरो, ढंग से जिंदगी शुरू करो। मन्ने मेरी माँ की बात सुनी थी, मेरी माँ ने मेरे तै बताई कोन्या, ठीक सै? अच्छा। सुन के आया था जी, तेरे तै कही है के ना? अरे थोड़े बहुत लुगाई आले लक्षण भी ले ले, के बात सै? मन्ने लुगाई आले लक्षण लेने की जरूरत कोनी, क्योंकि लुगाई आले सारे गुण मन्ने थारे में दिखे, लुक लुक के बात सुनना, फिर कमरा में आके ने लुगाई की ढाल लड़ना। नहीं तो मन्ने मेरे घर में इसे देखे थे मेरे बाप भाई कि अगर कोई आदमियां की बात हो ना, उससे में इंटरफेयर करेंगे, लुगाइयां की बातें तो वे कानां पर तै टाल दिया करें। पर मन्ने उरै आके न्यू लागे दिखे, माँ के धोरै रह रह के ना, रह रह के तन्ने लुगाई आली आदत पड़गी। के बात? कौन सरता लुगाई एक बात सुने बिना? ना तो मन्ने कोई पसंद लुगाई आली बात सुनना, ठीक सै? मैं तन्ने खाली समझाण ला रहा हूँ, ढंग तै रह ले और किमे ना करे, ठीक सै? सासू बहू के बीच में पड़ने की थमने कोई जरूरत कोनी। तो क्यों? ना तो एक मेरी माँ को नहीं हुआ? की सुनोगे, एक बार बहू की सुनोगे, पिस के रह जाओगे, अपनी जिंदगी खराब जागी हो। तो अपनी जिंदगी ने सुधार सके है तै। थम सुधारो, मेरी तो ठीक है। तेरी गलत हो रही है, म्हारी ठीक सै। थारे मन में बहम सही हो कि मेरी जिंदगी खराब, अगर मेरी जिंदगी खराब होती ना, थारी माँ के सूटां की तह कोनी करूँ। कर लिए माँ के सूटां की तह तने, तेरा किम्मे कोनी करे, तै नाश करे घर का। माँ का गुलाम आया, माँ की चार बात सुन के न माँ की मेर में न्यू ना बेरा, सौ चूहे खा के बिल्ली हज को चली, वाह तेरी माँ। आदमी ने डकार जावा बैठी बैठी, सांस भी ना लेवे। मरे। माँ, को बात है क्या? अरे, यो पकड़ पैग, और तू अरे। माँ, माँ, मन्ने क्या करया तू? तो हमने कर के दिया, न्यू तो बता दे। बोल। माणस खाणियो, हरामजादे कुत्त्यो, दीख ना जाइयो मन्ने ले बस। नाश कर दूंगी मैं दोनों का, ले बता। गलती हुई हो तो पाँ पकड़ लेंगे। पाँ पकड़ लेगा? हाँ। पाँ मन्ने पकड़वाने कोन्या। ले पकड़ ले। मन्ने कोन्या पकड़वाने। ए माँ, ले, ले, ले। ये गाल में तमाशा कर रखा। मैं न्यू कहूँ, आड़े तै न चले जाइयो। देख, घर तै काढ़ है। के हो गया स्याणी, क्यों मारण ला रही छोरियां का? तेरी देख ली बाट, तेरे ती मन्ने कही थी ना, उन्हें समझा दिए, वो दो पैसा का काम कर लेंगे। ये किम्मे नहीं करे, ये आड़े खाएंगे, रखेंगे। अरे कोई बात कोनी, बालक सै। बात कोनी। अरे माँ, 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 माँ। माँ, मेरा करम स्वरूप है ना, टावर लगवा, ओड़े नौकरी कर लेंगे हम। अरे राम स्वरूप। सुन, सुन, माँ, माँ। सुने, जोड़े बराबर क्यों रे से? सुनी जा कस के मारती। और जूती कट जा। इसने पहर ले पां में। अरे गाल में तमाशा देख, लोग के कहेंगे? देखण दे। अरे कोई बात किम्मे नहीं। देखण दे किसे ना। आज इस घर में कती नहीं बड़न दूं। अरे बड़ोगे ना तो उस दिन बड़ोगे जिस दिन कमाण जोगे हो अगले जाओगे। महीने तो लाग जाएंगे नौकरी। और कि मेरा तो नहीं रहा, गू ठागा। तू ताड़ा है रे। इसने गू ठा होगा। भाई बड़ा है। अच्छा। आ गू के टैंकर साफ करेगा? अरे ओए, हैं? तुम भी समझ जाओ, ब्याह दिए, ठा दिए, किमे तो काम धंधा कर लो। न्यू बता दे, वो क्या का भरोसा? तो मार रहा हूँ। अरे डट जा ने, मार दी, सोहनी लगे के? मैं गलती, मार दी, गलती। ये काम करते सोहने लगे ए, माँ, वो हैं? रख ले। अरे, मैंने पूछ रहा, ओए। छोरा ठुआओ। हमने शर्म लिहाज कोनी के? हैं, हैं। बालक भी होंगे। अरे, इब तो हम ही खुआ दिया, पाछे गुण न कौन खुआओगा? बाबू, एक दो महीने पाछे मैं नौकरी लग जाएगा। एक दो महीने पाछे? के करेगा इतना? तो मारे क्यों है मेरे? के करेगा इतना, है? इतना के करेगा? मेरे हड्डा ना खागा। बैग क्यों दिया दो, हम के करांगे घर? माँ, मेरे लेखा, चाहे कुएं में पड़ो और झेरे में लिकड़ जियो। तो इसी माँ आके रखे, माँ तो अपने बालक का ओ छोरा! आहा! काम ही ना बोल रहे। भाई, अरे जा है, सुन। इसी होया करे माँ। सुन तो जा। ओए, तामी से ने, चले जाओ भीतर, जाओ। क्या चला जा? हैं? क्या चला जा? मार के केन कर ना। फोड़ेगी ना। तू जाके देख, तू जा, इनकी मेरे लिए है ना, तू भी जाके देखा। अरे जान की बात कोनी, शानी नू गाल मत जो के तमाशा कर तुमने रखा है। इस बात की जिद है ना तुमने, अक भाई हम बाहर जा काम कर ले। न्यू चाहो हो ना? हम कर लेंगे आज काम। आज तो चाहूँ मैं या बात। माँ कर लेंगे काम, के बात है? कदे? भाई। ये बात का अगले महीने चालू। आगा आगे के तारा यार कदे कोनी आया, आगा का, अपने काम करो क्यों ना, सुतरे लागो हमने भी। तू न्यू बता। सारे ने। तू मन्ने बता दे। तन्ने भीतर चालना है कि इनकी गेला रहना है? इनके काटूंगी पाँव मेरा साला के। कती बोटे बोटे खंडाई दूंगी मैं इनके। माँ, मेरी बहू की खराब माटी हो जाएगी। नहीं, नहीं, माँ। अरे, घणा गुस्सा नहीं करया करे से। अरे माँ, बस। अरे बहू की चिंता है रे। इसकी की कम होगी, मेरे वाली की ज्यादा हो जाएगी। अरे संदीप की लिकड़ो। ए माँ, सुन तो, सुन, भाड़ा तो दे दे। लिकड़ो। ओ बाबू, भाड़ा तो दे दे, मेरे भी जाएंगे, क्या किता मैं? लिकड़ो। कुआं पड़ो भाई, तारा कौन देण मारा, मैं तो जोर जोर बाड़ा। अरे इनकी गेले चला जाइए। सारी उम्र होगी। ओ परणे आले, इनकी गेले चला जाइए। भाड़ा तो दे जा। ले परणाए दे दे फेरे, चल रहा है। अब मेरे भी पैदा करी भाई। ईंट ठारी थी। अरे, जी ना काटूंगी जब बावड़ का आगे तै। एक 500 नोट तो दे दे। अरे, तू छाती फूको से मारी। इब कौन बटन दे भाई? फोन में ले रहा पीछे के। मर रहा भीतर। भीतर आ जा, तो किराए का कमरा देखना पड़ेगा। बता। चल लेंगे, के करेंगे, वैसे में जमा। रेल पकड़ ले। अरे आ गया भीतर, तन्ने भी से ना, सैनी, इतना बढ़िया काम कौन करे यो। अरे, ये कड़े जाएंगे और के करेंगे? मेरे लेखा कित्ते जाओ और के मा करो, पर करो। अरे करो तो केसरी, एक साल हुआ से बदलन तो ब्याह ना, और यो ही ब्याह से, तने ताड़ दी अच्छी लगे के? अच्छा, सिर पे बैठा ले, कूदेंगे तेरे सिर पे, कद लग बैठा के खुआओगा? अरे इन ते कहनी तो तन्ने चाहिए, और कहन लाग रही हूँ मैं, कदे नहीं बोल्या, बता फायदा ठा रहे हैं। रा कोई फायदा कौन ठा रहे, और समझाने का कोई तरीका है? अगर ऐसा नू से के थप्पड़ चट्टू गाल दे दिए और समझा दे। मन्ना तो यो तरीका आवा है। तरीका फिर जो तेरा गलत है। गलत है ना। बताऊं तने, इवे ताड़ दिए, वो बहू पहली तेरे ते सोलह माथा कौन बतलावे, और ई वो तेरे ते तो खड़ी टक्कर बजाऊंगी। जब वो पहले बजाया करती, जब तने हाथ डालिए थे, तन्ने कदे सुनी थी मेरी? ना बहुआ की मेर आण लागी, हैं? आया है समझाण आला मने। अरे मैं ठीक कहण लाग रहा हूँ, मने शीशा मुंह दिखा करा, नू दिखा से। आ घर में के हो रहा है सर, ईब के होगा आगे? जो होगा ना, अच्छा ही होगा, ना तो क्या फिर सुसरे का नाश होगा। नाश होए क्या, वो कोई मारे धनिया के मारी काट दिए, वो तने जीण देंगी के? तू फालतू टेंशन ना लेवा, इसी टेंशन लेने वाला होता ना, अपने बड़का ना काबू में रखा है। हाँ। ठीक है। अरे तो नू थोड़ी तेरे आगे ठाव जली करपट मेली। भगवान ने गलती कर रखी है, लुगाई की जगह तो मैं बनाई दी, हाँ। और लोग बनाई दिया तू। हाँ, तू सारा उल्टा सौदा कर रखा है, तो लोग बनावे है ना मने। न्यू पैरण ते के हो से? नहीं बढ़ जा तू। हाँ, बढ़ जा। नहीं, लाड सामने ना पक। माँ। हाँ। ये अच्छे काम कोनी, कित जाएंगे बेचारे? ओहो, बेचारे लागेंगे कितने वे। तो क्यों ताड़न लाग रही है माँ? धीरे धीरे समझ जाएंगे। इब एकदम तो नौकरी थोड़ी मिल जाएगी उन्हें। एक तो 25 साल का हो लिया, एक 28 साल का हो लिया, आज तई तो वो समझे नहीं है, और जब समझाण बैठगी ना, तो ये आड़े बूढ़े हो जाएंगे, और बुढ़ापे में फिर ये कमावेंगे कदे? तो यो फैसला लेणा बहुत जरूरी था। जरूरी तो था माँ, पर घर तै निकालना तो कोई समाधान कोनी होया। इब नू बता कित रहवेंगे, रपिये रुपिये भी कोनी उन धोरै तो, नौकरी के नू ही मिल जाएगी। बेटी, जब गोज में किमे ना होता ना, इंसान नै उस चीज का जब एहसास हो है। इब उन धोरै रपिया नहीं होगा, तो उननै रपिये की कीमत का बेरा पट्टेगा। इब वो घरां रहा करते पंख्या के नीचे, जब उनके टाट में घाम लागेगा ना, तो उननै न्यू बेरा पट्टेगा अक हाँ भाई, कमाई क्यूकर करी जाया करै, उन्नै फिर बरत्या क्यूकर करै। आए, थारी भलाई सै इसमें, अपने बारे में कोन सोचती। बेटे तो मेरे हैं, मन्नै भी अच्छा कोन लागता बाहर काढती आणा, पर है ना, आगै तै सुधर जाएगी, इतनी मेर ममता दिखाण की जरूरत कोन्या है। अर जे ना सुधरे और किमे आला बात होगी तो माँ? उनका तो बाप भी सुधरेगा, ना सुधरे तू मेरे मुंह पर थूक दिए। और बता, इस तै बड्डा के प्रमाण दूं तन्नै? आज आज की तो। आज आज के उनका अचार घालैगी, न्यू बता। आज आज थे ना वो घर नै। बावली बेटी, अपणा मर्द होया, अपणा बालक होया, सुधारण में टाइम लाग्या करै घणा, है ना। वो के कहा करो तम अंग्रेजी में, इमोशनल ना होया करै के? इमोशनल। हाँ, वो ना होया करते घणे। ये मर्द सै ना, ये नाजायज फायदा ठावैं लुगाइयां का, ठीक है। इब तेरे आला तेरे धोरै रपिये मंगा ले, क्यों मंगा ले भाई? तेरे हाथ लुंज सै, तू माड़ा सै, तू ना कमा सकै। ये बात तो मन्नै भी कह दी, कमा बस तो कह दी तो कवा दी बरणे। मैं रही, क्यों फालतू टेंशन ले रही है? कित्ते ना जा, हरामजादे हैं, फ्री का खाण की आदत पड़ रही है। ये बेरा पट्टेगा मेरे भतीजां नै। माखियां नै छाती भर ली। बेबे। हाँ। माँ नै भेज दिए वे। कौन? तेरा जेठ और मेरा देवर। माँ नै घर तै बाहर ताड़ दिए, नू बोले, जब तक नौकरी ना लाग जाओ, पीसे ना कमाण लाग जाओ, इतना घर में आण की कोई जरूरत ना है। सही होया, काढ दिए तो। वो भी बेबे, तेरा देवर नै तो किमे घणी ए मेर होती आपकी माँ की। इब देख लिया होगा उसका असली रूप, डाकण पड़ी है वा, उसकै किसे की दया कोनी। बेबे, माँ की तो कोई गलती कोनी इन सब चीजां में, जो कुछ करा है वो सही करा है, बस उन्नै घर तै भेजणा थोड़ा सा गलत। बस कर दे, माँ की है ना कति तू मूरत ना बणै। तन्नै बेरा भी माँ किसी भली कोनी वा, खप्पर बणी लुगाई है, उसनै खप्पर भर राखे, वा जिस दिन मरेगी ना उस दिन इस घर में सुख शांति होवेगी। के बोलै है बेबे, बावली होगी के? सही बोलण लाग रही हूँ मैं बेबे, तन्नै कोन बेरा किमे भी, तू रहेगी भोली। भोली कोनी, मेरे सारी चीज समझ में आवै है। आ ली तेरै समझ में। माँ अपणे खातर ही तो करण लाग रही है। के कर अपणे खातर? दो पीसे कमा के ले आऊंगी तो आप ही नै देवेंगे, माँ नै थोड़ी देवेंगे। इब माँ की आँख खुली के, इब खुली उसकी आँख? हाँ। इब उसनै नू बेरा लाग्या कि कमाणा जरूरी होवै है। पहले तो नू सोची ना भाई, मैं आपे संभाल लूंगी, भुगत रही थी बेचारी, इब नू देखण लागी, बहुआं गैल ज्यादती होण लाग रही है, जब भेजे है। बेबे, उसनै जिंदगी बर्बाद करी है अपणी, ठीक है। इब उसनै नू बेरा लाग्या ना कि हाँ, ये तो सच्ची में ना कमावैं अर तन्नै खुआणा पड़ेगा। जब उसनै लात मारी उनकै ना, ब्याह तै पहले क्यों कोन भेजे कमाण नै? जब तो नू सोचै थी, हाँ, ले आऊंगी बहू, दुगना दान दहेज आ जाएगा, टप जाएगी जिंदगी। पर दहेजां तै जिंदगी ना लिकड़्या करै, कमाए पार पड़्या करै। इसनै ना बेरा था, या गंदी है दाब के, ठीक। जितनी या ऊपर है ना, इतनी या नीचे सै, तन्नै कदे इसकी थाह ना पावै। तो एक बार फोन कर ले ना। चल ना। देवर, कर ले एक बार फोन। क्यां का देवर? मैं ठीक सूं, वो ना सै तो उरै कम तै कम सुख तै खा पी के सो तो जाऊंगी ना, उसका मुंह देख देख के तो मेरा ऊं ही जी ना लागै था उस कमरा में। ले, तेरा फोन मेरे तै दे दे, मैं कर लूंगी। चाय बनाऊं, पीऊंगी? खुशी में पीऊंगी? क्या की खुशी, मेरे तो दुख है बहुत। हाँ, तो तू कर ले फोन, जा, बेड पे पड़ा फोन, जा। कर ले। हाँ, जा। इसका तो दीदा ए ना लागता धणी बिना, देवर बिना। तो क्यों ना अदरक का उसमें ओखली में कूट के खाओगी, क्यां जोगे कोन्या वे दोनों निकम्मे। राम राम जी। राम। हाँ, दीपक जी। ठीक सो? हाँ, हाँ, ठीक सो। हाँ, ठीक सो। हम तो, हम दोनों भाई क्यूकर न्यू? हाँ, बस जाते हमारे का कुछ काम है। फिर दीपक बोला, "चल, चल लेंगे।" और के, ससुराल बीच में पड़े थी, तो निकल आगे। बढ़िया करे बेटा, आंदे जांदे रहना चाहिए। मैं भी न्यू राजी हो जाऊंगी, मेरे भी बेटा है। सोमण कड़ै जा रहा है, तम काम लाग रहे थे के? हाँ, हरया काट्या है। काम करण नै तो घणे ऐसे करने, तम क्यों दुखी हो थे बोल बिन काम नै? सोमण भी के ठा ली रहे, वो भी तो काम लाग रहा है। अच्छा, कड़ै लाग रही वो? मेरे को फैक्ट्री सै उसकी। अच्छा। चलो, बढ़िया बात है तो है। हाँ, हाँ। सही है, कमाना चाहिए। आओ, बैठो, सारी बात उरे पूछोगे के? चलो, आ जाओ। चाय बनाऊं बढ़िया। सुनीता ए। यो उरला में बनाया नहीं के इनने? इबे करे है तैयार यो, भैंसा खातर करे थे। बस अच्छा। ठीक सै, माँ उरा बैठण उठणा पड़्या रह, नहीं बैठक तो सै कोन्या, उरे बैठ जा ही तो। कई एक दिन का विचार है आड़े? काम मिल जाए, काम मिला पाछे लिकड़ लेंगे, और के करना है और आपने। अरे, ये तो वाईफाई भी लुआ रहे हैं। मेरा तो नेट खत्म हो रहा था, जी सा आ जाएगा। तै भी यार, घर तै काढ्या पाछे माँ ने दिमाग खराब हो रहा है। और के मन में आई सै, के मतलब सै उनने। अरे मेरे तो बहू का जी भी कोन लागा मेरे बिना यार। मन्ने इसा लागे है, माँ भड़काई है किसे न किसे ने। अरे अपनी माँ वर्गी तो लुगाई ए कोनी थी। अरे मैं न्यू कहूँ, 10 रुपये मांगते ना, जब भी 100 दिया करती। वाए तो बात सै भाई, इब के करांगे? करना के है, किते नौकरी नाकरी देख भाई। देखनी है नौकरी तो, वो सोमड़ भी आ जा है मेरा साला। हाँ। फिर देखांगे कि सांझ ने उससे बतलावांगे, बैठेंगे। अरे यार, मोहाली तो ना टेंशन हो रही मेरे कसूती। वो जान है ना, माँ की खराब माटी भी कर देंगी। दोनों एक सी हैं, भाभी दोनों एक सी है। अर वा आई है, वही ने बेरा पाट गया तो वो भी उल्टी सीधी बात करेंगे। तेरे तो घणी टेंशन मेरे है, तेरे तो बड्डा मैं हो गया, जिम्मेवारियां का बोझ मेरे पे बहुत घणा है भाई, हैं? वाए तो। सुनीता। कौन बोल रहा बाहर? ये अर्जु का बटेऊ आया सै। अर्जु भी आई के? ना। तो? उसका भाई सै। उसका भाई है? हाँ। कोई काम आई के? एक जा थे किते, अर राही में न्यू सोचा ले मिल चाल, न्यू कड़े टेम सै, तू न्यू कर, चाय बना दे, अर नमकीन धरी होगी। हाँ, नमकीन बिस्कुट तो धरे हैं। हाँ, तो फिर रोटी पानी रुकेंगे कि जाएंगे इबे? ए, कोढ़ हाण हो रही सै, जाण ने कड़े फुर्सत सै, अर जाएंगे तो भी ना जाण दूं, क्यों? रोज तो आवे कोनी नी। चल ठीक है, तो माँ मैं पहले चाय बना दूँ, फिर रोटी पानी फिर बना दूँ। तू तावली चाय बना ले। ठीक। मसां आया सै बटेऊ, काम लाग रहा सै, के बेरा किन भागी, कुकर राह पा गया, कदे आवे ही कोनी। तावली लिया। यार, जो तो पूछ लूँ एक बार फोन करके ना, सब ठीक ठाक है के? राम राम भाभी। राम राम जीजी, राम राम। ठीक सो? ठीक हूँ मैं, आप ठीक हो? हाँ, हम तो ठीक सां, थारी। और माँ? माँ भी ठीक सै। अच्छा, कोई मार जाओ गेड़ा, नहीं तो मन्ने बुला ल्यो, थमने तो इसा नरक में धक्का मारा, बुलांदी ए कोनी। बता, इब नणदोई जी आया है तो इसके साथ नहीं आ सको थे? ए मैं तो बाट बेबे, वो खप्पर भरणा उठ जा किधर आ गया? क्यों, के बात होगी? उसका भाई भी तो साथ आ रहा ना। वो भाई उससे भी गया बीत्या भाभी, मैं न्यू कहूँ, इससे अच्छा तो मेरे घेटी में गूठा दे दो, आ रही सै बेशर्मा के ब्याह दी। पर आरजू, ये तो न्यू कहो थे, हमने कोई काम था तो हम आड़ा कहीं काम ही तो कोनी न, किमे काम होंदा तो के ये घर तै बेघर होया हांडा, और मेरी सासू ने लात मार मार के काढे दोनों जने घर तै। अच्छा। नल्ले हैं एक नंबर के बेशरम दोनों। इसका मतलब मौसी ने काम खातर काढ्या होगा और ये आड़ा आके बैठ गए, काम तै बचदे है ना। मौसी तो न्यू कही थी, जिस दिन कमा के ल्याओ उस दिन घर ने बड़ जाइयो। ये कोई काम के कोन भाभी, आवारा हैं दोनों के दोनों। और जीभ देखिए उसकी उस तै फालतू चालती पाओगी, उसकी उस तै, इन्ने काम ने किमे और। तू चिंता ना कर आरजू, इन्ने दिन में तारे तो मैं दिखा दूंगी। ये न्यू सोचा ना आड़ा ऐसा आराम जीतण आए हां, बैठण आए हां, काम तै बचदे आए हां। तो टेंशन मैं न्यू कहूँ भाभी, इन पे तो तू गोबर भी ठुआ लिए, छोरे की कच्छी ती दुआ लिए। ठीक, फिर कमाण चालेंगे ये। चल ठीक है, मैं तो न्यू ही पूछूं थी, अगर हम क्यों ना आए, भाई ये एकले आए हैं। ठीक सै भाभी, वो बेशरम से टूक तो दे दिए घाल के ना। ना, रोटी पानी तो खा ली ना, चाय पानी भी पी ली। ठीक सै, तो ध्यान राखिए तू तेरा, इनने लगाए राखिए काम। ठीक है। और वा हेलो। हेलो। हाँ राजू, के कहो थे? मैं न्यू कहूँ थी, वा बाहरली लैटरिन ना, वा साफ करवा लिए इन पे। इब चिंता ना करो, इब मैं जानू मेरा काम जाना, इब देख इनमें के बनेगी, के ना बनेगी। ये तो मुड़ के भी अड़न मुंह करके भी ना सोवेंगे। ठीक सै भाभी। ठीक सै, तू ध्यान रखिए अपना। हाँ, ठीक। ठीक। अच्छा, तो मेन रास्ता तो यो है काम का, काम तै बचदे आए हड़े। मौसी ने कही कि तम काम कर ले जाके ना, और ये महाराजा की ढाला जिंदगी जीण आए हैं। सारे मैं दिखाऊंगी। बस न्यू आ गई, नलकी न्यू छोड़ दी के। माँ। हाँ बेटी। नणदोई जी और बेरा करने क्यूकर आए हड़े? ठीक ठाक सै, के बात है? ठीक ठाक तो मन्ने भी दिखे हैं, दाऊ आठे कट्टे हैं, दाऊ हाथ पैर चल रहे इनके। हाँ तो काम लाग रहे, कोई छुट्टी छट्टी होगी जाता है क्यों? किसने बका दिए थे, काम लाग रहे हैं ये, काम में तो ना लाग रहे। अगर काम लाग रहे होते तो आड़ा थोड़ी बैठते आके नहीं ये। के मतलब? मतलब यो कि ये काम तै बचदे अड़ा आए हैं, मौसी ने न्यू कही है, अक जाओ किते काम धंधा पकड़ ल्यो। अरे वह बचदे अड़ा आके पड़े हैं, इब आरजू तै बात हुई है मेरी। दीपक जी तो न्यू कह था, मैं तो बढ़िया काम लाग रहा हूँ, बस किते जावां थे रिश्तेदारी में। हाँ, दीपक जी तो बातां की कमाई खावे हैं। अच्छा है, फिर तू न्यू बता, इब इनते न्यू तो ना कहा जावे कि थम आड़े तै चले जाओ, अपने हिसाब किताब तै ही काम लेना पड़ेगा। हाँ माँ, हिसाब किताब तै तो काम ले लूंगी, पर थम बुरा ना मानो तो दिन में तारे तो मैं दिखा दूँ ना। तो फिर नू ना कहियो कि देख मेरे घर का जमाई है, तन्ने यो के करया। मन्ने कुछ ना कहियो। माँ बाप अपणी बेटी का घर बसाण खातर के बेरा के के करें। लड़ाई झगड़े, रोला दंगा, लेणा देणा, हाथ जोड़ना, पैर पकड़ना, बहुत कुछ करना पड़े जिब जाके बेटी का घर बसे। तू कोई नया काम करेगी के? माँ देख, ना तो मैं हाथ जोड़ूं, ना मैं पैर पकड़ूं, ना मैं लड़ाई करूं, ना मैं धक्के मारूं, पर हाँ, जो भी कुछ होवेगा ना, तो इस गेट की देहली तै बाहर बात नहीं जाओगी अक बटेवां गैल या के बणी। ये काम धंधा भी लाग जांगे, ये सारे काम करेंगे, पर निठल्ले रोट पाड़न की ना इन्ने आदत पड़ रही है, कोई कहणिया सुणनिया कोन्या इन्ने। देखिए, कदे तड़कै इनकी माँ उलाहना लेके आवे। इसी कोई बात कोनी माँ, थम टेंशन ना लियो बस। थम एक बार परमिशन दे दो मेरे तै कि हाँ बेटी, तू जा बात कर ले उन तै। एक बार मैं कह दूंगा, छोरा तो सै कोनी सोमड़ तो घरां, कि मैं रहण दो ना माँ, के करोगे कह के ने? अर ऊं थमने किमे कहणी तो जाके कह सको थम। चल ठीक सै बेबे, तू कहवे है तो किमे बढ़िया ही बात करेगी। बाकी मैं पूछूं तो गी। पूछ लियो एक बार। के बात सै, क्यूकर आए हो, किते काम कुम लाग रहे हो, कि जाणा है, कि रहणा है? वा बात तो आते कह दी थी रे, काम धंधा लाग रहे हाँ। अर असली बात थी वा आरजू ने बता दी रे, अक अड़ै भी कोई काम धंधा ना करते ये। आराम तै रोटी खावें अर सोवें दोनों भाई। चल ठीक सै, मैं तो चुप रह लूँ बेबे। ठीक है, इब कित हैं? बाहर नै गए थे, न्यू कहते खेत कानी जाके हाँ घूम के आऊंगे, आया पाछै नहावांगे। या बात सै तो माड़ी है, हाथ पैर सही सलामत रहे, फिर भी काम ना करे। अर लुगाई के कमात के घर बस्या करे, कितना ही कमाओ चाहे आदमी, चाहे 10 रुपये कमाओ, जूती झिड़का दे तो भी बरकत हो जा घर में। चलो, बहू किमे करेगी तो अच्छा ही करेगी। चार बूंद लगी ना, तूड़ी खराब होई। ले, मौज होगी ना, घूम के आ पाछा ने। दीपक जी। हाँ माँ। पर तूड़ी के लाग रहे तुम तो। स्याणी बेई कोनी बे? बेवांगे बेटा, डांगरां का काम सै ना, कई डांगर सै, एक दो तो। हाँ, न्यू है, काम तो घणा ही हो जा है। लेट भी हो जाओ हो घणा है काम के। और डांगर ढोरियां का काम तो सारा दिन गोबर गेल गोबर होना पड़े। तो मौसी, आप उम्र के काम करण की रह रही है। और के आदमी राख लो कोई, अपना आप करी जा अपना काम है। घणे आओ है। हाँ, हाँ, डे। 8-10 हजार रुपया रहणी है वाला के। खेत में किसी खड़ी है फसल, किमे बढ़िया सै? बढ़िया हो रही है थारी तो। और गेहूं एंडी हो रहे हैं, वो सही अच्छा। चलो, मन्ने कई दिन हो गए थे गए, मैं न्यू कहूँ थी गरम पाणी से नहा ल्यो, फिर मन्ने थारे तै बात करणी है। बात करणी है? हाँ, तो फिर नहाए पाछे के बात बीत जाएगी, तो बता दो। हाँ, ये सुन लेंगे बात तो। और के? आप पाछे भी कर लेंगे बात तो। बात तो सही कहवे है, नहाया पाछे के बीत जाएगी बात। न्यू कहूँ थी, सोमड़ थाम आए ने, उसते पहले दिन गया था। जे मिल के जाओ तो रहना पड़ेगा, और जे न्यू कहो भाई काम है तो फोन पे बात करवा दो। तू भी मौसी बावली रहेगी, किसी बात करण लाग रही है? फोन ना पे किसी बात होती, आधी समझ में आवे, आधी ना आवे। आए जागा आराम तै 5-7-10 दिन में, हमने कोई तकाजा कोन्या, आराम तै मिल के जाएंगे। आया तो करे महीने में वो, पर मैं कह दूंगी, जे लिया ए बात सै भाई मिल के जाओगे, तो फिर थम जमाइयां की ढाल क्यों रहो, अपना बेटा बेटी की ढाल रहो ना। हाँ, सही कहो है, न्यू रहे हम तो भी। और क्या? आराम तै बढ़िया खावां, अपने घूम्या खेतां तै आराम तै रहे हैं। हाँ, मैं भी न्यू कहूँ थी, 2 दिन हो गए आया ना, तो 2-4 दिन और रह जाओ, के बेरा उसका चक्कर लग जा, आ जा, मिल जा। हाँ, हाँ, सही बात है। और जे ओड़ा जड़ा काम लाग रहे हो, ओड़ा थारे बिना सर जांदा हो, तो सोमड़ ने कह दूंगी, काम ओड़ थारा पूछ देगा। वो तो पाछे देख लेंगे ना, पाछे देख लेंगे, के दिक्कत आओ है। बात बतला लेंगे। हाँ। चलो ठीक अनु तो हमारी बात चल भी रही है एक जगह। हाँ। उसके बाद बन जा बात, के भरोसा। इंटरव्यू दे रखा पांच सात जगह। हाँ। चलो बढ़िया है। तो फोन की बाट देखां हम, थोड़ा बैठ के, कोई सा फोन आ जा। न्यू कहा करे बेटा, एक दिन का बटेऊ, दूसरे दिन का चटेऊ, तीसरे दिन का लठेऊ हो जाए। मैं न्यू चाहूँ सूं कि तम मेरे बेटे बन के रहो, कोई न्यू ना कहे कि ये जमाई आड़ै इतने दिन क्यों बिठा रखे सै। हाँ, या बात तो ठीक सै। 16 आने बात सही है। ठीक सै माँ, फिर तो हम नहा लिया। हाँ। अब रोटी खिलवा दे, तै मेरा जमाई है तो यो भी जमाई सै, हाँ। यो के, यो पहला, तै पाछे। और के बड्डा हाथ में तो। हाँ। चलो नहा लिया इतना मैं। चलो नहा ल्यो, और रोटी बनाने लग रही है सुनीता, खा ली। हाँ, हाँ, थोड़ा मीठा बेबा जी। कोई बात ना बेटा, मीठा थारी खातर सै मीठा, बुरा बेरी सै सुनीता। मैं तो के कहूँ, मैं तो बेटी की माँ रहेगी ना, पर वा साले है, और साले नाम किसका हो है बेरा, बता देगी। नहा लिए बा? नहा लिए ना। सुनीता। हाँ। शैम्पू बढ़िया ले रख्या, मकार आओ दी। हैं? हाँ। घणा महंगा जीजा यो। हैं? घणा महंगा है। थारा साला नू है, नौकरी बढ़िया लाग रहा है ना, तो बढ़िया ही रुपये कमावै है। हाँ। तो अच्छे शैम्पू लेके आओगा ना, इब थारी की ढाल तो सै कोनी। अक भाई 1 रुपया का पाउच लिया है, उससे में नहा लिए, उससे ना, हम तो इसे देसी है माणस हैं, रुपये का वो एक पाउच भी लिया हैं, और कई बार तो मुल्तानी यूज करै म्हारा तो सारा कुणबा। और रही बात खुशबू की, तो खुशबू तो आवेगी शैम्पू में, शैम्पू भी अच्छे हैं और आराम के है ना, आराम की कमाई किसनै बढ़िया ना लागती। खून पसीने की कमाई करोगे ना, जब बेरा लागेगा अक दाल कितने रुपये किलो है। के बकण लाग रही है? सही बकण लाग रही हूँ। इतना तो मजाक चल रहा है, मन्नै बेरा तो थोड़ी मजाकिया है, सुभा की है, कोई बात ना। और करे लिया करां मैं बटेऊ शटेऊ गेल मजाक सजाक। ना नंदोई जी, मजाक ना करती, सीरियस में कहूँ हूँ मैं। अच्छा, सीरियस का है के? और के? कोई बात ना, मैं तो फिर भी मजाक मानूंगा। खैर, इन बातां छोड़ो, मजाक बहुत हो गए हैं। इब मेरी काम की बात सुन ल्यो। इब नहा लिए तम बढ़िया तरियां, है ना? हाँ। तो इब मैं रोटी राटी बनाऊंगी ना, तो इतना एक काम करो, माँ जा रही ना तो गेट के सारे म्हारी एक लंबी सी थोड़ा सरसम का तेल है, सिर में ला लूंगा। ओहो जीजा, किसा सिरसम का नाम ले दिया। हम तो सरसम तो हाथ पैरां का भी ना लगाते, घर में छोंक भी ना लगाते सरसम का तेल की। अच्छा। ब्रांडेड चीज यूज करया करां हम। निठल्ला थोड़ी ना है तेरा साला, रुपये कमावै है। हाँ, चोखे। तनख्वाह अच्छी है उसकी। काम की बात सुनो इब। देखो खोर है ना, कूणा में गेट के धोरै लंबी, उसमें सारी में सानी पड़ी है। इब माँ एकली लागी रहेगी बेचारी, तो कई देर लाग जाएगी। थम एक काम करो, दो बाल्टी हैं और एक शायद देगचा, उसमें खल भे राखी हैं, गदा ए गद मसल दो सानी नै दबा के ना। और मैं दीपक जी नै इतना कहूँ हूँ, भाज के डांगर खोल ल्याओगा घेर में तै, क्यों माँ एकली काम करेगी तो टाइम लागेगा, और मैं रोटी सब्जी बनाऊँ हूँ, फिर कोई तो काम करणिया होणा चाहिए ना। ये मेरे बाटा का काम तो करवाओगे, बटेवां नै बैठा के कह दिन अर। सही कह तू या बात तो, पर मन्नै न्यू बता, मैं सानी मसलूं, दीपक डांगर ल्याओगा। और के? तू सब्जी काटेगी। वो माँ नै एक बात कही थी थारे तै, एक पहला दिन के होया करै मेहमानगिरी, दूसरे दिन बटेऊ, तीसरे दिन मन्नै शायद दो बात कोनी सुणी, मन्नै तीसरी बात सुणी थी, तीसरे दिन बटेऊ के हो जाया करै, लठेऊ, है ना? मजाक करूँ थी जीजा, जाओ ना भाज के नै एक बार करवा दो। हाँ ले, मैं कर तो दूंगा पर वो दीपक जी कित गए? दीपक आड़ै होगा। अरे, पर नहा लिया था मैं खाई। कोई बात कोनी, दो डोलू पाणी और गेर लियो, पाणी की कमी कोनी म्हारै। और शैम्पू भी तो खुशबू वाला है। महंगा, हाँ, फिर कदे ज्यादा इस्तेमाल हो जाए फिर तुम। ना, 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 कोई बात कोनी, हम तो इस शैम्पू तै भैंसां नुहाया करां, पागल है। म्हारा शैम्पू तो भीतर धरया है। ठीक है, तो चोखे अमीर आदमी तै पाला पड़ा, इस शैम्पू तै तो भैंसां नुहावां, आदमी आगा तो फिर चाले आपा होगा। सानी घड़ी भी खोलनी पड़ेगी। मतलब, ससुराड़ में दीपक है। ओहो, अड़ै भी मौज हो रही है। घर तै बढ़िया जिंदगी अड़ै सै। सुकून की जिंदगी है अभी। सुकून तो बहुत ले लिया होगा दीपक जी, है ना? यो नेट तो सारा दिन चालै है, क्योंकि वाईफाई लगवा रखा है ना थारे साले नै, यो फ्री का है, ना। यूज कर लियो इसनै। नेट वाली बात कोन्या, ल्यो, बंद कर दूंगा मैं फिर तो। वो, यो फोन थमनै के चलाणा आवै है, बता? खामखा लेके बैठ गए। एक काम करो, फोन नै तो मैं धर दियो, इसनै चार्ज लगा दियो, बेचारे नै चार्ज लागा है यो आड़ै। हाँ, चार्ज लाग गए सै, मैं सारे काम करने पड़े हैं। नू थमनै चार्जर की सुविधा भी कोनी करी आड़ै, दिक्कत भी आवै थोड़ी थोड़ी। वो बाद में कर देंगे, एक काम करो, भाज के घेर है ना, बेरा होगा थमनै घेर का तो। हाँ, दो दिन हो गए। घेर नै कोई दिक्कत कोनी, घेर में तो हनु है, घेर में जाणा हो, आप चले जाओ, पाछै बैठ जाओ जाके, सांझ सी बैठना कोनी, उड़ै जितने भी डांगर हैं बंध रहे हैं ना, 10 या 15, वो सारे खोल ल्याओ अपने। आ सारयां की बेल खोल ल्याइयो, कदे उड़ै छोड़ आओ। साली मेरा के काम सै उड़ै जाण का? नू है, डांगर ढोरां काम सै, थमनै करणा है, कर लियो, कोई बात कोनी, मैं कोन जाया करूँ उड़ै, अच्छा भी कोन लागूंगा मैं। काम तो जी, वा ए बात है, किसे का जी ना करता, इब जी तो म्हारा भी कोनी करै, पर के करां, मजबूरी है, पेट पालना पड़ै है, कल नै बालक भी होणे हैं ना। इब थारी ढाल तो म्हारा जी कोन्या किसे रिश्तेदारी में जाके बैठ जावां, हमनै तो देख शर्म आवै, हम हां इज्जत आले। हम तो सोमड़े चक्कर में बैठे हां, ना तो चले जावां रास्ते ही। तो वो के थारी ढाल निठल्ला थोड़ी ना है जी, नौकरी लाग रहा है वो तो, रुपये 40,000 रुपये कमावै है। तो माँ नू कहती महीना में आ जाएगा, तो महीने की बाट देख लेंगे, तो 5-7 दिन की तो महीना कड़ ठाली बैठ के रोटी पाड़ोगे के? थमनै बेरा है, अक आटा कितना रुपये किलो हो रहा है, दाल कितना रुपये किलो हो रही है, घी कितना रुपये किलो हो रही है। तो हम भी थारी छोरी नै रोटी खुआवां हां, हैं? हम तो कोना म्हारी छोरी थारे घर ना, बळदां की ढाल कमाण लाग रही है, काम करै, थारी ढाल पड़ के कोना खाती। कुछ ना कमावै, कमावै नै, तो हम घर तै ना निकलां। एक काम करो, बात बाद में फोड़ लियो, भाज के सानियां का टेम हो रहा है। वो के नाम है, संजय तो के नाम सानी भेरण लाग रहा है, अर भाज के डांगर खोल ल्याओ। अबे सांझ का ना नुहा दियो सारियां नै, पाइप लगा के नाड़ ते बिछा के ना, अर गदा ए गद मसल दियो पैंट नै ऊपर टांग के ना। चलो, घेर ना बेरा हो तो थमनै मैं दिखा दूं। देखो, रोटी बनाण लाग रही हूँ, ये रोटी बहुत खून पसीने की कमाई तै बणन लाग रही है। ठीक सै माँ, धर दे फोन। बेबे, किमे भी समझ में ना आ रहा, के करां अर के ना। समझ में तो मेरे ना आ रहा। पीहर जाके ना पड़ गए दोनों जने। ये नौकरी चाकरी करण की सोचते ना कोई, नू के पार पड़ेगी। नू कहूँ थी माँ, तेरा भाई आ जा ना, तो नौकरी लगवा दे। भाई भी ना आया मेरा तो। तो फिर उड़े पड़े के करें वे, काम ना करते तो। के बेरा बेबे, मैं तो न्यू सोचूं, जा आ जा तो ठीक सै। हे उरै आण के बाद में चाहे तो लेंटर पे चले जाओ, दिहाड़ी पे चले जाओ, मजदूरी कुछ तो करें। उठै के है, मेरी बेइज्जती होण लाग रही है, मैं मुंह दिखाण जोगी कोनी मेरे पीहर में जाके ना। के कहेंगे लोग, अक जेठ धणी उरे पड़े हैं। तो बेबे, माँ ने तो कमाण खातर भेजे थे, कोई नौकरी पेशा देख लेंगे, पर वे तो उड़े जाके पड़ गए। बता, शर्म भी कोनी आंदी। अरे फोन करां तो आवे कोनी। वाए तो कहूँ ना, शर्म तो मन्ने, मेरी भाभी भी असली है। वो आदमी ने दो दिन रोटी दे दे ना, तो तीसरे दिन एहसान दिखा दे है, अक मन्ने इतने दिन टूक दिए हैं। तो माँ ते बात करनी पड़ेगी इस बारे में। माँ ते के बात करूं? अगर माँ ते बात करनी होती, तो मैं या बात माँ का आगे ने बता दी। और माँ ने खुद ने तो सोचनी चाहिए थी ना, इतने बड़े बड़े लड़ दुआन काट दिए। माँ बुलाओगी तो वे आ जाएंगे, माँ के डर की मारी कोनी आते। यो ही समाधान है, कम से कम आड़े दिखते रहेंगे तो ठीक हो जाएगा, बेइज्जती तो कोनी होगी। बेरा ना बेबे, के होगा? चल माँ ने कह के देख लेंगे के हो। हो तो बुरा ही गा, इस तै बत्ती तो और के होगा। दुगनी जात पिटेगी, न्यू कह देंगे, उरे इतने दिन गिटके खा गए और फिर उठै जाके न पड़ गए, नौकरी टोही कोना। म्हारा तो विदा के बिहाड़ में लागेंगे। चल कर ल्यां माँ ने बात। किन्ने गई एक चप्पल? यारी। चल। न्यू ल्या था के तू मन्ने आड़े? सुसरी, ये भी चमका, मेरे तो बता। चमकेंगी, चमकेंगी। अरे मेरे कंधे पे जिम्मेदारियां का बोझ था, अर तन्ने आड़े आके भैंसां के चोत्ते ही ठुआ दिए मेरे पे, हैं? सेंट मारणिया बालक था मैं। भाई, मन्ने काम ना करया के, तै किसी बात करण रह्या है। मन्ने कदे घर का काम ना करया, आड़े आके डांगरां का सारा काम करना पड़्या है। इतना काम घर ना कर लेंदे ना, तो बढ़िया रहंदे। ससुराड़ में बटेऊआं का काम करता जमा भी अच्छा कोनी लाग्या करता। अरे इनकी तो अक्कल भाज रही है, ये म्हारे पे काम कराओ रे बटेऊआं पे। बेशरम है सुसरे, थोड़ी बहुत देखनी चाहिए। और सौ मड़ दे ले, अब तां दिन आके बैठा रहा करदा, आई दे ले आंदा भी कोन्या। कै दिन की बात हो ली मेरे यार। अरे इन्नू कह बोले, इन्हें जोहड़ में ले जा, नुहा के और लाइए। ये हम बटेऊ आड़े के, बोथा बांध के जोहड़ में बड़ेंगे के, तू बता। ये तो राजेंद्र, दिमू का देखी जा है, हर जात ली जा है। सुसरा है तेरा, ताऊ तो इनका सौ मड़ का है। हाँ, तो ताऊ तो कहूंगा और ताई सरा कहूंगा, ताई सरा कंधा भूंडा लगा, लुगाई बरगा लगूंगा फिर तो। हैं? कि मैं तो लुगाई नू बन रहे, हाकिम और बन गए। लुगाई आले तो काम करण लाग रहे हां आड़े मेरे यार। इब थोड़े दिन में कासण भी मंजवाऊंगा अपने जूठे म्हारे पे। भाई, एक काम कर ले यार। हाँ। आगे ना हाथ बढ़ा दो। ले, आगे नहीं, या खोला कूले में टक्कर मारेगी और तक के है। ना मारे। न्यू कर, कोई काम धंधा देख ले। इतना काम करना है ना, और कितने कमा खा लेंगे यार, कमावांगे, हर ना घर रपी ले जाके देवांगे ना, तो घर के भी राजी हो जाएंगे भाई। तो काम धंधा मेरी नॉलेज में कोई नौकरी शायद कोई ना। देख, मार गई हुई पुंजड़ धोली बुरशट के। बेशरम सै भाई तुम। के बेशरम सै भाई, न्यू कर को मेरे यार को इनकी मोटरसाइकिल मांग ले को, वो भतेरी आजकल कंपनी है, खाना खुना ढोण वाली को, सवारी सुरी ढोना, वो में चला लेंगे। थे देख कोई, तेरे निगाह में घणे टाबर थे पहला नौकरी आले, तो उनने कहा करता, उन्हें नौकरी पर सांझ पहला चला जा, सांझ पहला चला जा। दो चार तो दुबई चले गए, उड़े वहाँ कारपेंटर का काम करे हैं, अर एक दो भीतर चला गया, अर रहे खाए मेरे नाम के मर गए। अरे क्या मैं झूठ भी बोल्या करता भाई, मैं बता किस तै कहूँ? भाई कहना तो के है, अपनी खराब माटी होनी सै, ना तो यो गोबर गेरना है, और रोटी खानी ही इनकै, और किमें फायदा कोन्या। और घरां जावांगे ना, घर ना जांदी माँ फिर घर तै काढेगी, के फायदा? सुन। हाँ। घर तै क्यों काढेगी यार, मेरा खुरापाती दिमाग घणा चाल्या करे। एक आड़े का जयप्रकाश था। अच्छा। और वो मल्टीनेशनल कंपनी में लाग रहा है। आज मैं उससे बात करूंगा, तू मेरे फोन में रिचार्ज करवा दे बस। रिचार्ज कर, नेट तै कर लेंगे, वाईफाई चल रही है। हाँ, व्हाट्सएप पे मिल आऊंगे। हाँ। अरे भाई साहब, वो माणस इसा मेरे काम ना मूल नहीं नाटे। भाई, वो तो लिकड़ लें तो ठीक रहांगे। आड़े तो लिकड़ के चाहे 8000 की नौकरी कर लेंगे ना वो। अरे! खोल ले पड्डी ने, चल ले चलना। अब वहाँ दुखी भी दिखा ना तो। एक मैं न्यू कहूँ, एक बार न्यू ने भाज का मोटा हा लठ तोड़ लिया मेरा, रिया भाजेंगे इनका मारे सर सर के कड़ा में। माड़ी। हाँ, के बात है? इब क्यों मुंह सुजाई बैठी सै? रे उरे देख। देखूं हूँ। देख के सै? पहली तो तने सुहाण कोनी छोरियां की, ए रोज याद कर ले सै, अर आड़े रूस के बैठ जा सै। तन्नू थोड़ी ना ताए थे, अक तम फोन भी ना करियो अर आके भी ना जाखियो। तो तन्ने नू ही कही थी, मैं आराम तै समझा कर सै, तो कुत्ते और फलाणे और धिक्कड़े और बेरा ना के के कही उनने। फिर के करूं, छाती में राध गेर राखी थी। ये बालकां गेला सख्ताई तै ना पेश आऊं तो के करूं? न्यू बता, छाती कै क्यूकर लाए राखूं? ब्याह राखे हैं ये, इनकी जिम्मेवारी बणे सै, और कई बार जिम्मेवारी और ढाल समझाणी पड़े बालक ताईं। अरे वा बात तो ठीक सै, फिर ये माड़ा मन क्यों करण लाग रही सै? वो कोई बालक कोनी अक भाई खू जाएंगे, अक और किमें हो जाएगा, स्याणे सैं। न्यू तो हेद भेद दे। चल माँ ने तो मार के काढ दिए, उनका फर्ज कोनी बनता अक भाई अपनी माँ धोरै फोन कर दें अक हम ठीक सां, अक कित सां, अक हम किते दो पीसे की नौकरी लाग गई ना, उनका कोई हेद भेद नहीं। ये तीसरे दिन बहू बूझी जावे है। अरे बहू तो बूझेंगी, उनके ब्याही आ री सै, वो नहीं बूझे तो और कौन बूझेगा बता? तो मन्ने भी तो बेरा होना चाहिए, पेट पाड़ के जाम राखे हैं, कोई विरोध थोड़ी ना हमने उनका, दुश्मन कोन्या वे, मेरे बेटे हैं। Our new कहा करे, बेटा बेटी को पात्र हो जाया करे, माँ को पात्र नहीं होया करती। स्याणी, तेरी बात सारी सच्ची सै अर सही भी सै। आ देख, तन्ने तो उनके भले खातर करया था। अब धमकाओगी, ठुकाओगी, चले जाएंगे तो के लखण सिर राह सिर लाग जाएंगे, के कमाण लाग जाएंगे, अपना घर जमा लेंगे। अपना तो के भरोसा सै, आज सै तड़के कोनी। और चल, वो एक जना तो भाई थोड़ा सा उसा है, वो संजय तो ठीक सै, वो तो फोन कर ले है, उसका तो 2 मिनट में उसा का उसा हो जाया करे वो तो। अरे वो बताऊं कितने दोनों है ना, वो संजय फोन करता तो दीपक कोनी करण दे, अगर माँ ने आप न्यू धमकाए थे ना, तो माँ ने वो फोन कोनी करां, कोई बात कोनी। स्याणी, घणी चिंता नहीं करया करे, भगवान करेगा ना, भली करेगा सब। अपन किसी का बुरा थोड़ी करया सै, अर अपने बालक ने तो धमका भी दे अर मार भी दे। फिर तू घणी चिंता ना करे, तेरे किमें हो जाएगा बिना काम, बीमार जाएगी, वो खाट में जाएगी गल, तेरे लिए और मुश्किल हो जाएगी। अरे माथा बात नहीं धरया करें सैं, आराम तै, कोई बात कोनी। अरे बहुआं ने ना थोड़े सी जाओ, बैठ के राखी। तो वो लत्ते लिया, जा, वो धुल जाएंगी। आवा कुर्ते कै दिन के पड़े हैं वो। चाले, क्यों मंदी मंदी डंग टेके है, पोंहचण नै हो रहे अभी तो। भाई, डर लागे है जांदी हाण, कदे माँ बाबू घर तै फिर काढ दे। किसी बात करण लाग रहा है यार, इब क्यों काढ देंगे? इब तो आपां काम धंधे सिर भी लाग गए हैं, 20-20 हजार रुपया अपनी गोज में भी हैं। बता, इब क्यों काढ दें, कोई बात थोड़ी ना है यार। 20 हजार तो हैं गोज में, कद न्यू कहें, तुमने इतने दिन में 20 हजार रुपये कमाए। मेरी बात सुणे, खोल या होई थी घरक्यां गेल्या, अक पीसे कमाओ, न्यू नी अक कितने कमाओ। म्हारे भाई इतने बणे, अर ये के थोड़े हैं मेरे यारे। बात तो तू ठीक कह रहा है। तू चिंता ना करे, कत्ती ए चिंता ना करे, मेरे कंधे पर जिम्मेदारी का बोझ है, अर 20-20 हजार रुपया अपनी गोज में है, मैं अपने आप देख लूंगा, कुछ बोल के तो देखियो मेरे यारे। बोझ तो सै। हाँ। 20 हजार रुपया का, 40 हजार रुपये दोनों भाइयां पे। मैंने वो मेरे तो हाथां में भी आटण बने, वहाँ क्रेट इसी इतनी भारी थी ठा ठा के, हैं? देख, बाबू खड़े, सहमी है, डर लागे है। आ तू आ ने। देखिए, कदे फिर मारे, मैं तो उस दिन की आंगली दुखे है। माँ भी गया। माँ, कड़ जा रहे थे? खड़का नहीं सुणता, चाकी चला राखी सै। अर वो धोरे बैठा रहना पड़े, वो हलवा भारी करण आला ना ढीला हो रहा पेच। फिर मिस्त्री ने बुला के माँ ठीक करवा ल्यो, बाई चांस थम घर नै ना हो तो फिर मेरे बरगी तै तो कोनी चलै या चाकी। इब तो या ठीक करवाणी पड़ेगी। क्यों? जब तो वो बटेऊ थे, धोरे बैठ के चला लिया करदे, इसी गंदी आदत गेर गए। न्यू कोनी बेरा पाटा था, कोड बै चून पीसे, कोड बै डांगर नीरे हैं। अर इब हाथे बासण छूट रहे हैं। वा बात तो ठीक है माँ, पर अपन बटेवां का गलत सही ना करया, गलत ए करया है। क्यों है? कौन बटेऊ घर नै आके काम करया करे, अपन गोबर भारी भी करवा दी बिचारां पर। बेटी, अपने मन पे बोझ ना रखे, जो तन्ने करया है ना, वो सही ए करया है। कई बार इसा काम हो जाए है कि कोई फैसला लिया जा है गलत, और वो गलत फैसला किसे खातर सही साबित हो ना, तो उसने फैसला ना गलत ना माने। हाँ, पर ये काम सही हो गया माँ, वो नौकरी लाग गई, कमाणा बेरा लाग गया कि कमाणा या चीज होया करे। हाँ, तो यही बात कहूँ हूँ ना। और रही बात काम करण की, तो उरे रहे हैं, तो मन्ने न्यू ना सोच्या कदे अक मेरे जमाई काम लाग रहे, मन्ने न्यू सोच्या कि मेरे बेटे काम लाग रहे हैं। चलो ठीक है माँ, छोरी का घर बस गया, नहीं तो ये निठल्ले पड़े थे, ना तो काम करें थे ना कोई और। कोई लोग ताने मारें थे खामखा। मन में मलमलाहट हो ना तो काढ दिए। मैं तन्ने एक बात पूछूं हूँ, तन्ने कै साल हो गए उरे गोबर ढोंदी ने? 4-5 साल हो गए माँ। अर जे सोमड़ एक महीने जाके उड़े गोबर ढो आवे, तो के बट्टा है, उसका भी तो सासरा। आठ का होया करे, नू तो देख अच्छा कोन लागे बटेऊ। चिंता ना करे। मेरा घर है, मैं ना काम करूंगी तो कौन करेगा? अपनी छोरियां ने सुख हो गया। इब ले मैं चाकी संभाल आऊं, तू थोड़ी चाय बना दे, मैं बनाई। यो तेरी मम्मी का। यानी, सुणा के? हाँ। ये पेड़ रहा ना, हाँ। इन्हें छांग के ना, और ये दो टैण सै, दो और ल्या के ना, और उरे घेर देंगे, दो डंगर भी बन जाएंगे, और बेचारे को गामड़ा में बड़ेंगे, देखिए, बाहर न बंद। कोई ना, आ जा बाबू, राम संजय। राम। राम राम, राम राम। दीपक। हाँ, राम राम बेटा। खुश रह दीपक, बेटा, खुश। दीपक दिखा, संजय ना दिखा। हाँ, बोल लिया था संजय, पहले ही बोल दिया बेटा, तेरा ऊंचा सुणन लग गया के? मन्ने तो रहण दे पुचकारण ने। ले, तेरी माँ तै मिल ले भाई, इसका हम कुछ, हम जित्ते गए थे ना। लो, ले माँ, संभाल। दीपक, दे पीसे तू भी। माँ, सै तो थोड़े रुपये तो। कितने दिन हो गए तुमने गया ना? ये रुपये बचे? तो माँ, ये बने, म्हारी नौकरी भी थोड़ा लेट लाग गई थी, और ऊपर तै 15 दिन की तो म्हारी तनख्वाह भी कोनी आई। 20 इसके हैं, 20 मेरे, 40,000। और फिर माँ उड़े रहो थे हम किराए के उसमें कमरे में, उड़े खाण पीण का किराया, घणे खर्चे हो गए थे। अच्छा, बेरा पट्या? माँ, आके खर्चे भी होया करें। खर्चे तो होए हैं, बाहर रवां तो खर्चे होंगे, और कर भी करता हुआ है। और घरां रहोगे जब, जब ये खर्चे कित तै आवें थे? वो थारे पे आवें थे और की था। म्हारे धोरे कितने एक दिन लोगे? तो माँ, हम तो न्यू सोचा करते कि जब तक माँ बाबू जीवे हैं, जब तक बालकां ने काम करने की जरूरत थोड़ी ना है, लेकिन ये बाहर गए, मेहनत करी, बाहर की दुनियादारी देखी, जब बेरा लग गया माँ। हाँ, तो इब तो ज्ञान होया ना। अरे हम कै दिन खुआवांगे? मन्ने रुपया तै कोई मतलब कोन्या, बेशक थोड़े हैं, पर तमने न्यू अक्कल होनी चाहिए। अरे बाहर काम करो, दो पैसे घर में आवे, थारा बहू आ रही हैं, इनके खर्चे ठाओ, बालक सै, अपने की ख्वाहिश पूरी करो। जो हमने कर लिया, वो इब थारे ऊपर भी तो लाग होनी चाहिए। माँ, फिर तू आराम तै समझा दे। माँ। आराम तै तो मानने तो कोन्या कदे। माँ, हम ही मान गए। अर मानू हमारी गलती है, अर छक्के गलती है, हमने काम करना चाहिए था, लेकिन ये गलती थारी भी है, अगर तम मानो तो। हम कामयाब नहीं थे, हम काम नहीं करें थे। पहली बात तो तमने हमारा ब्याह नहीं करना चाहिए था, इतना हम कामयाब नहीं हो ले। अर इतनी दाब जब ब्याह तै पहले दे लो है, तो हम आज नौकरी करते पाते। अरे ओ बेटा, माँ बाप ने न्यू बेरा है तेरा बेटा कितने पानी में चाल रहा है, ठीक सै। म्हारा या मूंज का जेवड़ा घालण का यो एक बात थी, अक भाई किते जिम्मेवारी समझेंगे और अपना किते दो पीसा की नौकरी करेंगे। हाँ, और तुमने तो कती ए बेल गेर रखी थी। अरे एक बात बता तू, अरे ब्याह दिए थे दिए, ब्याह पाछे तो आदमी समझदार हो जा सै। चलो ना ब्याह होने, इतना सोचो बालक सै, बालक सै, अरे नाज खाओ सो, तो हमने अपनी जिम्मेवारी समझनी चाहिए। हम ही सदा थारे खातर कोनी कर सकते बेटा, और तम ही म्हारे दुश्मन कोनी। हम न्यू सोचां अक म्हारे बेटे म्हारे तै ज्यादा कमावें, ज्यादा ऊंची पदवी मिले, म्हारा नाम हो, अक यो फलाने का छोरा सै। अरे बेटा, माँ बाप ने भूंडे कोन्या लागते। इस घर में जो यो काम होया है ना, यो इस बहू की वजह तै होया है। इसकी वजह, हाँ, इसकी वजह तै होया था माँ। रोले वैसे खराब माटी करी है। खराब माटी ना होई, अगली ने सही शिक्षा दी है, इसने सही बताई है मेरे तई। अक माँ, हम रोले करांगे ना, देखा शर्मा जा, और आड़े तै लिकड़ जा किमे करण ताई, फिर थारा तो जुम भी ना रहेंगी। जब आखिरी में जाके मन्ने तम घर तै काढ़े हो ना, इसने तो बेचारी ने भतेरे दाव पेच लाए थे, पर कामयाब तो ना होए। मतलब जो तमने खट्टू इतने सो। इसकी माँ ने, इसकी भाभी ने जो म्हारे गेल करया, वो भी जानबूझ के करया था। वो सब किमे जानबूझ के करया था। अक देखा थारा किमे इस भेजे में इस अक्कल आ जाता है। और तेरे आली, वो अपने घरां जा रही है, तेरे बिना जी कोनी लाग्या उसका। न्यू बोली, मैं तो अपने घरां जाऊं हूँ, मर्द बिना बिला किसा सासरा। तो ले आऊंगा तड़के जाके। हाँ, ले आइए। और अपना आड़े काम कर लियो, किते सुथरी नौकरी देख लियो, लावे की लावे, सांझ ने अपना घर ने आ जाओ। ना, एक तो 15 दिन की दिहाड़ी रह जाएगी ना हमारी, उठे जावां पहला तो। नहीं तो जाना पड़ेगा। हाँ, ले आइयो, अपनी दिहाड़ी ने ले आइयो। अरे वो लेके ना यार, फिर आड़े बहाने लाग जियो। अरे भाई, काम करने तो काम बतेरे सै। हाँ। और बहाने बनाने हैं ना, बहाने घणे सै। अरे माँ, एक बात और बताऊं ना तन्ने आत्मा की, तेरे रहत्या तै हम काम इसा ए करें, उड़े ससुराड़े में जाके इसने अपनी सासू की सलवार तई धोई है, जब भाज्या है नौकरी कान्या। अच्छा। पट्टा बेरा। बेरा पट्टा। अरे गेले मेरे पे तो भाई। ना, सही हो गया। था यो तो। तो इब एक काम करो, कमाओगे तो भाई, उड़े फिर जाओगे। तो गए समझ। इब थारे क्यूकर समझाएंगे? क्यों इसे इसे घर में कई हो जाया करे, जो न्यू सोचा करे, अक तमने तो कमाण की जरूरत नहीं, थारा माँ बाप रहे, फलाना रहा, धिकड़ा रहा, तो अपनी कमाई तै पूरे पटेंगे। मन्ने तो मेरे तरीके तै अपने समझा दिए। इब तम न्यू बताओ, तमने जो यो तरीका अच्छा लाग्या हो तो कमेंट करके बताइयो। बाकी अपने बाळकां नै हर माँ बाप अच्छी तरियां समझा सकै है, मन्नै या बात कहण की जरूरत कोन्या। तो म्हारी या छोटी सी स्टोरी थी भाई, अगर पसंद आई तो मेरी पूरी टीम की तरफ तै सब नै हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम, और लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब का जोटा मारया करो भाई, बहुत सपोर्ट की जरूरत है मन्नै तो खास कर। तो भाई इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। स्टोरी नै तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी नै जाके नै लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।